नवरात्र में मैया जी के लाले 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 चुनरिया चढ़ावे। सीरा वाली जूता वाली मेहरा वाली माँ, बोलो सीरा वाली जूता वाली मेहरा वाली माँ। म्यूजिक बाय मक्कू बाबा। आई नौमी नवरात माई पूजाली दिनो रात्रि अब मूर्ति रखाइल गावे गावे। आई नौमी नवरात माई पूजाली दिनो रात्रि अब मूर्ति रखाइल गावे गावे। एहो सजनवा मानो कहनवा चलो न दर्शन पावे। नवरात्र में मैया जी के लाली चुनरिया चढ़ावे। सीरा वाली जूता वाली मेहरा वाली माँ, बोलो सीरा वाली जूता वाली मेहरा वाली माँ। नवरात्र में मैया जी के लाली चुनरिया चढ़ावे। मंदिर में लागल बा भीड़ बरियार हो, होला पूजाई आइल पावन सीरा वाली कुआर जूता हो। वाली मेहरा वाली माँ। मंदिर में लागल बा भीड़ बरियार हो, होला पूजाई आइल पावन कुआर। केहू फाला वाली आवे, केहू नारियल चढ़ावे, केहू अड़हुल के हार पहिनावे। केहू फाला वाली आवे, केहू नारियल चढ़ावे, केहू अड़हुल के हार पहिरावे। एहू सजनवा मानो कहनवा चलो न दर्शन पावे। नवरात्र में मैया जी के लाली चुनरिया चढ़ावे। सीरा वाली जूता वाली मेहरा वाली माँ, बोलो सीरा वाली जूता वाली मेहरा वाली माँ। नवरात्र में मैया जी के लाली चुनरिया चढ़ावे। लॉकडाउन नवरात्र में टूट जी कली दर्शन अब मिलल बछू। सीरा वाली जूता वाली मेहरा वाली माँ। लॉकडाउन नवरात्र में टूट जी कली दर्शन अब मिलल बछू। केहू कमर हिलावे जहे कार लगावे, अमर आर्या के गाना बजावे। केहू कमर हिलावे जहे कार लगावे, अमर आर्या के गाना बजावे। एहो सजनवा मानो कहनवा चलो न दर्शन पावे। नवरात्र में मैया जी के लाली चुनरिया चढ़ावे। आई नौमी नवरात माई पूजाली दिनो रात्रि अब मूर्ति रखाइल गावे गावे। आई नौमी नवरात माई